आई ये लोग भाई एक बार तो हमरा के भारी संकट में डाल देले रहलो लोग ऐसा वीडियो चढ़ा देले रहलो आ रंजय सम्राट जी भी बारन खतरा बड़ा निमन एगो हमर मोही में चुटकुला एगो शायरी वायरल हो गए रहे कि काथी पर गुमान तोरा बॉर्ड रे टाटा टिस्कॉन के रड रे एगो हम कहले रहनी शायरी छत में लगैले बानी टाटा टिस्कॉन के रड रे वायरल हो गए रहे लेकिन कोनो बात ना ई कुल होत रहेला हर जगह के ऐसा चीज ना होला जहां भी जैसन मंच देखे नहीं जा हमने के आ फिर है पुरस्कार देखे भाई जी ले लो सुबोध सिंह जी टाटा टिस्कॉन के रड खातिर सुबोध सिंह जी पुरस्कार दिहले कहिए दी का हो कदी देखिए हमने के भोजपुरी दू अर्थी हो ये हो और कहीं सुबोध सिंह जी पुरस्कार दिहनी की है कहे खातिर आ फिर कह देब एकरा बाद दे हमरो ई कह देब ओकरा बाद हमनी के भोजपुरी दू अर्थी हो हां सोचब त बाउर लागी अब विचार स्वच्छ कदम त निमन लागी सही बात निमन लागी कि ना लागी हां हमार बात रहे कि दू अंगुरी के चीज पर गुमान तोरा बॉर्ड रे दूगो अंगुरी के चीज पर गुमान तोरा बॉर्ड रे तो हम घमंड काहे ना करी हमरो के भगवान देले बारे टाटा टिस्कॉन के रड रे अरुण सिंह मुखिया जी की ओर से पुरस्कार बा देखी बस दुऔरी के ई मुहवे पर घमंड करतिया मुहवे पर आई त है दुई अंगुरी के बाकी ना है हां जी मुहवा एही पर घमंड बा त भाई हमरो हाथ में मजबूती बा टाटा टिस्कॉन के हम गलत नहीं कह सनी देओल के 2.5 किलो के अगर गलती लगबो करे तो हम तारा से चाह कि हमरा बतिया में लौके जे गलती के माफ करी हो सुने अब तनी समाज में नहीं मिलत नो हां लोग पता चलो होवे ऐसे निमन तो बिछौनवे बा गरम ता तने उठी रहुआ उठी लड़का लड़की के बीच के वार्तालाप हां लड़का लड़की के ना भैंसा भैंसी के कीप साइलेंस यस कागे छोरी कागे छौड़ा ओहो कतना मूठ बोलो तारू मूठ की मीठ रे उहे हां दबा भाई हो गई एगो बात कहियो जब से तुमके देखले हैं एकोनी के का होता भैया वो होला ना एगो कहावत बाकी गैया के का दो होत रहे त बैला के कपार नाचत रहे बन वैसा कहावत जब से तुमके देखले हैं न जाने का खइल बा हमके न खाना ठीक लागता न पानी पियल जाता मेरे प्यार को मजाक नहीं बनाने का रे बाबा सुते जाता नहीं नींद नहीं खेवत ऐसा लागता कि सिरहनवे हमरा बैठल बारू के नियो जाता नहीं बुझाता तार परछाई आगे चलता बाथरूम जाता नहीं ओजे पानी लेके खा रहता रू माल जाल के चोकर भूसा करे जाता नहीं हां भैंस के गोबर में नजर आवता रू स्थानो देनी रहुआ तो बड़ा निमन जगह गोबर में सच पूछे तो हमरा वही में नजर बहुत सुंदर बात कह देले लेकिन हम ई जानल चाहतनी कि जौन हम फील करतनी तहरा खातिर का तू फील करत करो हमरा खातिर का तहरो भीतर गुदगुदी होता अपन मुंह ना देख लहा काथी में पहले शीशा में जाके अपन मुंह देख के आवा फिर हमारे बारे में हां तो अपन फटल का इनवा दे दो फुटल का मुंह ना देखल ह आईना में आई साहब आई एकरा बादे हम गानवा गाई
पैसा देख लेवे नी लोग के हाथ में तो हम गन में भुला जाए ले लेवे नी तो फिर दोसरों का ना याद पड़ जाला। दे दी चाचा दे दी। एगो हमार वादा बा भाई जय जोन बानी घरे आइबो ना बोलमु तू बहारवा से हम दिलवा लगा ले बुढ़वा देवरवा से दिलवा लगा ले देवरवा से देवरवा के पहले बुढ़वा लगा दी ना भाई हम लयदार बानी मोर बीत गइल बा भैया ने घोर जिंदगी में तू पनाह करबू वाह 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 आओ एने आओ भाव घोर जिंदगी में तू पनाह करबू जीजा कि हमार मरले मुहवा देखबू जे बिया देख ले अपना आशिक के मुंह देख ले ए पहले। बाबू ए बेटा सुनिए हमारा बेटी बानी जवन को दी सवर की उगोर का खड़ी जवन को दी अंधरिया उ अंजोर का जनजनी हाथों में कह देनी का है ई हाथवा छूले नहीं न तोरा उमरो होइयो गइल बा लास्ट में बाछी छुआवे के ना पड़ी यही से इनका हाथवा छुआ देनी। बहुत बहुत धन्यवाद रहुआ गाना के भेजो डिमांड बाबू हम पूरा करब। तू हमरा के देखा लाख भाव दो या ना दो हमरा सूरत नहीं के मानत नहीं लेकिन दिल के कितना अच्छा बानी हमरा लॉयल्टी के तक कभी विचार करो। सूरत के ना सही ए तरपत दीवाना के दिल थाम लो दुआ लागी अन्ना तो हमरा बदुआ से भी तू बच नहीं खो सका। सुना दिल दे तो दुआ लागी अन्ना तो कहियो भुआ दिल दे दो दुआ लागी अनाथ कहियो भुआ कैमरा ला के वीडियो बनवावल पहला बार देखत नहीं आज इहो लोग वीडियो बनवावता अपन के देखा के तरह खींचे नहीं इहो चढ़ी नु ओही में जोड़ के चढ़ा देवे के बा। सब लोग के दिल से धन्यवाद। जीत सिंह जी उप मुखिया जी के ओर से पुरस्कार नमस्कार जय जयकार भगवान बना के राखस। हमरा बतिया में लौके जे गलती तो गलती के माफ करी हमर निंदी आ छोड़बलू जे तू ही इंसाफ करी हो। हम तो मन में सपना सजौले बानी
रुपया पैसा अन्न धन सोना चांदी रहे ना रहे, सुरेंद्र माझी पैक्स अध्यक्ष की ओर से पुरस्कार नमस्कार। हम जानत नहीं कि हमरा भी रुपया पैसा नहीं रही, बाकी तू मिल जेबू त तहरा संगे सुखलो रोटी बड़ा मजा से तहरा संगे सुखलो रोटी खाए में मलपुआ लागी। आइला बर्गर पिज्जा ला सुखल रोटी का कैमरा वाला सब जना के एक बार बोल देता नहीं चल काहे कहीं जानो तनी सब आदमी दी ही नहीं में एक दो लोग बाजे दे सब। अब भाई के वीडियो अपना नु काम होई। विजय राय लंगर लवर विजय राय लवर ई लंगर लव। अच्छा विजय राय लव रउआ लंगर सुना वहां के लइका बनी के सियान बनी बूढ़ बनी के जवान बनी सामने ही बैठल बानी टोप टाटा डिस्काउंट ठेकेदार साहब को ओर से पुरस्कार भगवान बन विजय राय जी का भी नमस्कार। हम कहीं के लंगर कहनी तो इनको टीम में आइल बा लंगर। अरे कि तारा संगे सुखल रोटी खाए में मलपुआ लागी, दिल दे ददुआ लागी अनाथ पहियो भुआ। गोरिया भादो का नरिया जैसन करिया बा। एक मिनट रोक ले बाबू। हमारा भैया विजय के चर्चा बैठा विजय पुरस्कार दिल है कि ना। और हमार भाई बनी हमार जाति बनी कि ना। लेकिन सही बात जय हो। लेकिन घोर जिंदगी में तू पनाह करबू। सुनी हमार जाति बनी सुनाई ना सुनाई। घोर जिंदगी में तू पनाह करबू। वाह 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 कि हमार मरले मुहवा देखबू जे बिया राज हो राज। इनका के बूढ़ मत जानो, जब करी है व्यवस्था करो। हमारे स्केल कहाँ बारे। हाजी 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 हाँ सुबोध सिंह जी की ओर से बड़ी बड़ी रुपया पुरस्कार मिलल बा। पैसा दे दी हम पैसा दे दे। बहुत बहुत धन्यवाद। अरे भैया ई बुझी कि और पैसा रहुए लगे रह गल भाई के भी रहे चाहे रहुआ भी रहे। कतनो हमरा के पैसा दे देबी मत बुझब कि पैसा डूब गए। उग गए। ई बुझब कि भाई लगे। गलती नहीं केनो को ना। आहा जाई भगवान और फिर से जवानी वापस कर दे। अभी बा ऐसा ही तबाह करत। सुनो सुनो कि अभी चढ़ल जवानी बनाया नया जुनून पर हुए। गल फूलल तनल हई बॉडी बॉडी में खून भरू। अरुण सिंह मुखिया जी की ओर से पुरस्कार नमस्कार। तका है मारा तारू आखी आसे गोली
गीता गीता आ दिल दे तो दुआ ना तो कहियो भुआ लागे हमार समय खत्म बा प्रदुमनी कल्लू राजपूत जी पुरस्कार दिहलन प्रदुमनी गई है कहे के